कि मगध के धरती है, इसलिए हम अपन बात मगहिये में अपने सबसे कहबै है न विचार। जैसन पहले हम कहलिए कि हमरा विभाग दिलथी कह करके कि मांझी जी हम अपन कल से सपना के विभाग तोरा दै थियो, तो आज सही कैसन कहलियो कि एगो भी बिहार में टेक्नोलॉजी सेंटर न हलै, दू दू गो टेक्नोलॉजी सेंटर बिहार में हमनी सैंक्शन करा दिलिए, एक गया में और एक पटना में, संग्रामपुर जिला मुंगेर में और झंझारपुर जिला मधुबनी में। ये 7 एक्सटेंशन सेंटर के भी स्वीकृति दिली है अपना विभाग से। जो एगो चला हलै प्रधानमंत्री के कृपा से 1 सितंबर से एयर इंडिया के फ्लाइट भी बिहार से चले, तो हम समझाइयो गया से दिल्ली जाए में बड़ी सुविधा हो तो सबके। गया जिला में 1300 एकड़ में इंडस्ट्रियल मैन्युफैक्चरिंग क्लस्टर का निर्माण हो रहे है। पहले हमनी गया और पटना जाली 3 घंटा में, आज 1.25 घंटा में। अभी कहल गए कि हमारे मुख्यमंत्री जी वहाँ से 9 बजे चलती है और 10:30 बजे बोध गया के पहुँच गलती है। और गया में लोग के आगमन सबके झांप दिल के ई वजह से तोहानी के हम बहुत बहुत शुभकामना दियो। नमस्कार, आप देखना शुरू कर चुके हैं लाइव सिटीज को। मेरा नाम अभिषेक है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज बिहार के गया जी में है, जहां 13,000 से अधिक की योजनाओं का 13,000 से अधिक करोड़ की योजनाओं का शिलान्यास और उद्घाटन कार्यक्रम है और बोधगया की धरती पर है। ऐसे में उनके सामने केंद्रीय मंत्री जीतन राम मांझी, जो गया जी से सांसद भी हैं, उन्होंने बड़ी बातें कही हैं और साफ साफ कहा है बिहार को प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने इतना कुछ दिया है, देश को ही दिया है, लेकिन बिहार को इतना ही कुछ दिया है कि कुछ लोग जो स्पेशल दर्जे की मांग करते थे उनके मुंह पर तमाचा लगा है। मगही अंदाज में गया जी से क्या कुछ कह रहे हैं जीतन राम मांझी। नीतीश कुमार भी बैठे हैं मंच पर, बिहार के राज्यपाल भी हैं और दोनों डिप्टी सीएम हैं, तमाम बड़े चेहरे हैं और लाखों लोगों की भीड़ है, उनके हाथ में तिरंगा है। ऐसे में जीतन राम मांझी ने क्या कुछ कहा है, पहले आप वो सुन लीजिए। कि मगध के धरती है, इसलिए हम अपन बात मगहिये में अपने सबसे कहबै है न विचार। आवाज जैसन कहलियो कि हम मगह में ही अपन बात अपने सबसे कहबै, तो हम प्रधानमंत्री जी के स्वागत में हम कहल चाहिए इतना काम ही कलथिन है सब जगह भारत में और बिहार के लिए, विशेषकर बिहार के लिए इतना ज़्यादा काम कलथी है कि बिहार के स्पेशल राज्य के दर्जा देवे वाला बात कहे वाला लोग के मुंह पर एक तरह से तमाचा लगले है कि भाई ओकरा से ज्यादा आज काम होले है। वही काम में हम कहल चाहिए कि मगध क्षेत्र में संपर्कता को सुदृढ़ करने के लिए आमस दरभंगा एक्सप्रेस हाईवे के निर्माण हो रहे हैं। दूसरा, कोलकाता पोर्ट से बिहार के संपर्कता हेतु वाराणसी कोलकाता एक्सप्रेस के निर्माण भी हो रहे हैं तथा गया औरंगाबाद जिले से वो गुजरते। ओकर बाद गया जिला में 1300 एकड़ में इंडस्ट्रियल मैन्युफैक्चरिंग क्लस्टर का निर्माण भी हो रहे हैं, जेकरा से मगध क्षेत्र में उद्योग धंधों में विकास होते। बिहार राज्य के ऊर्जा सुरक्षा के लिए नबीनगर औरंगाबाद में 3000 करोड़ रुपए के लागत पर 2400 मेगावाट के नया थर्मल पावर का निर्माण भी हो रहे हैं। उतने ना ईस्टर्न डेडिकेटेड फरेट कॉरिडोर के सोमनगर से लेकर के गया पंडाल भाग तक भी निर्माण हो रहे हैं। और बोध गया एवं विष्णुपथ मंदिर के समग्र विकास ला भी बात हो रहे है। याद हो तो तोहनी के कि चुनाव के समय में हमनी मांग कैली हल कि काशी में बनारस में जैसे कॉरिडोर बनले है, गया या बोध गया में भी बनले है। आज हम यहाँ पर उपस्थित प्रधानमंत्री के अपने के तरफ से हम साधुवाद दिए कि ये दोनों काम भी गया में कर दिलथिन है। ओकर अलावे हमर विभाग है, हमरा अथी सूक्ष्म लघु और मध्यम विभाग दिलथिन है। ओकर चलते बिहार में एको टेक्नोलॉजी सेंटर न हलै। वो तरह से इनका आदेश से हम भारत में सरकार से गया में टीटीआरसी की स्थापना के निर्णय ले ली है और। पटना में भी वो करे कार्यक्रम चले थे, मशीन वगैरह आ गए है। गया पटना 4 लाइन पक्ष पर वंदे भारत ट्रेन के आज पटना जाने के मात्र 78-80 मिनट लगा है। एकरे में हमनी सब पहुंच जाई वहाँ। अरवल जहानाबाद बिहार शरीफ पक्ष की ओर से भी लेन की सहमति प्राप्त हो गए है। उतने ना गया जिला में IIM और सेंट्रल यूनिवर्सिटी के भी स्थापना होले है। ये सब प्रधानमंत्री के कृपा से होले है। यही लिए हम इनका बढ़ चढ़ के भी स्वागत करे हिए। आ ओकर बाद हम कहल चाहिए कि गया में जैसन पहले हम कहलिए कि हमरा विभाग दिलथी है कह करके कि मांझी जी हम अपन कल से सपना के विभाग तोरा दे थियो, तो आज सही कैसन कहलियो कि एगो भी बिहार में टेक्नोलॉजी सेंटर न हलै। टेक्नोलॉजी सेंटर ऐसा हुआ है जहाँ मिसाइल बना है, जहाँ स्पेस में जाए वाला मशीन बना है, जहाँ आदमी के खोपड़ी बना है, ऐसन ऐसन यंत्र बना है। औसन दो गो टेक्नोलॉजी सेंटर बिहार में हमारी सैंक्शन करा दिलिए, एक गया में और एक पटना में। ओकर अलावे ओकरा से छोटा एगो बोला है एक्सटेंशन सेंटर, तो एक्सटेंशन सेंटर भी हम 7 गो बिहार में करा दिली है। ये सब प्रधानमंत्री जी के कृपा है। और वो है मुजफ्फरपुर, सारण, रोहतास, राजगीर और पूर्णिया में, और दूसर संग्रामपुर जिला मुंगेर में और झंझारपुर जिला मधुबनी में। ये 7 एक्सटेंशन सेंटर के भी स्वीकृति दिली है अपना विभाग से। और खादी ग्राम उद्योग से KBIC के एक्सटेंशन सेंटर बोध गया में भी स्थापन हो रहे हैं। और MSME मंत्रालय के तरफ से NIC के टेक्निकल सर्विस और मगध विश्वविद्यालय में कम्प्लेक्स में schedule caste schedule tribe से हब के भी स्थापना करल जा रहे हैं। 1 सितंबर 2025 से दिल्ली और गया का में एक एकल इंडिया एयर इंडिया फ्लाइट भी चलते है। जहाज जो एगो चला है प्रधानमंत्री के कृपा से 1 सितंबर से एयर इंडिया के फ्लाइट भी बिहार से चले, तो हम समझाइयो गया से दिल्ली जाए में बड़ी सुविधा हो तो सबके। और गया जी रेलवे स्टेशन का जो अमृत भारत स्टेशन योजना के तहत विश्व स्तरीय स्टेशन बनावल जा रहे है, वो भी अपने आप में एक उपलब्धि है। ई ला भी हम प्रधानमंत्री जी के दिल से स्वागत करते ही। उतने ना जल शक्ति मंत्रालय भारत सरकार द्वारा नमामि गंगे योजना के अधीन नमामि निरंजना फल्गु अभियान की शुरुआत 20 फरवरी 2024 के तत्कालीन राज्यपाल बिहार के राजेंद्र विश्वनाथ अरलेंकर जी के द्वारा करल गेले हल। इस योजना के अधीन तत्कालीन प्रधानमंत्री जी अटल बिहारी वाजपेयी जी के सपना के अनुसार नदी से नदी जोड़ो कार्यक्रम के अंतर्गत सोन नदी से पानी घोड़ा घाट के नजदीक निरंजना में गिरा करके फल्गु नदी के जो आज अंता सलीला के अभिशाप सीता मैया दिलथिन हल, उ अभिशाप के दूर करेला, उसे मिटावेला कार्य चल रहे है। और ये भी उल्लेखनीय है, कुछ लोग कहा थी कि सोन नदी में पानी न है, हम कहलिए है और बिहार भारत सरकार बहुत एक्टिव है कि सोन नदी से पानी खास करके बांध सागर योजना जो 1993 में लागू होल, भारत सरकार, मध्य प्रदेश सरकार, उत्तर प्रदेश सरकार और बिहार सरकार गफूर साहब के मंत्रिमंडल में ओकर अनुसार 25% पानी सोन के देवेल है, वही पनिया चल रही थे फल्गु में और फल्गु अंत सलीला ना सतत सलीला होकर के सीता जी के हिसाब से हमनी दूर करे के प्रयास करे थे। और इला प्रधानमंत्री जी के हम बहुत बहुत धन्यवाद दिए। और मगध क्षेत्र पे और भी जो कुछ योजना है सेकरा करेला प्रधानमंत्री जी ने स्वीकृति दे दी थी है, वही ला हम उनका धन्यवाद दिए कि आमस दरभंगा एक्सप्रेस वे हाईवे के निर्माण हो रहे है। और कोलकाता पोर्ट से बिहार के संपर्कता हेतु आप वाराणसी कोलकाता एक्सप्रेस का भी निर्माण हो रहे है जो गया एवं औरंगाबाद जिला से गुजरते। सोच रहो कितना बड़ा बात हो रहे है प्रधानमंत्री जी के कृपा से। गया जिला में 1300 एकड़ में इंडस्ट्रियल मैन्युफैक्चरिंग क्लस्टर का निर्माण हो रहे है। इसे मगध क्षेत्र के उद्योग धंधा के विकास होते। ये सब प्रधानमंत्री और नीतीश कुमार जी के कृपा से हो रहे है। और बिहार राज्य के ऊर्जा सुरक्षा के लिए नबीनगर औरंगाबाद में 30,000 करोड़ रुपया के लागत से 2400 मेगावाट के थर्मल पावर प्लांट के निर्माण हो रहे है। ये सब प्रधानमंत्री के कृपा से है। ईस्टर्न डेडिकेटेड फ्राइट क्लस्टर के सोननगर गया पंडाल मार्ग पर भी निर्माण काम चल रहे है। और बोध गया विष्णुपद मंदिर के समग्र विकास के लिए जैसे कहलियो कि बोध गया और विष्णुपद मंदिर के एक क्लस्टर भी स्वीकृत हो गए है। और ओकर अलावे गया पटना 4 लेन पथ एवं वंदे भारत ट्रेन के अब पटना जाने में मात्र 75 और 80 मिनट लगे है। पहले हमनी गया और पटना जाली 3 घंटा में, आज 1.25 घंटा में। अभी कहल गए कि हमारे मुख्यमंत्री जी वहाँ से 9 बजे चलती है और 10:30 बजे बोध गया पहुँच गलती है। ये सब प्रधानमंत्री जी के कृपा से है। अरवल जहानाबाद बिहार शरीफ पथ पर 4 लेन के सहमति प्राप्त हो गए है। और गया जिला के IIM और सेंट्रल यूनिवर्सिटी का स्थापना होले। इतना काम मगध के लिए और गया जी के लिए ये प्रधानमंत्री और नीतीश कुमार के कृपा से हो रहे है। इस वजह से हम दोनों जन के धन्यवाद दिए और स्वागत कर रही है। एक अलावे थोड़ा सा मनवा में ये बात आवा है कि हमरा के यहाँ एक बरंडी सिंचाई योजना है, वो भी पड़ल है, ओकरो थोड़ा सा हिंट हो जैते तो वो भी स्वीकृत हो जैते। और फिर स्वर्गीय रामविलास पासवान के बच्चा चिराग पासवान जी यहाँ उपस्थित हथी, वो वजीरगंज में एक स्टील प्रोसेसिंग प्लांट शुरू कलथी हल और पूर्णिया में कलथी हल। पूर्णिया में काम चल रहे है लेकिन वजीरगंज में न चले थे। हम एकरो प्रयास के लिए और हमरा लगा है कि एकरो में काम आगे बढ़ जैते। ये सब बात लेकर के हम प्रधानमंत्री जी के आज स्वागत कर रही है। और सबसे ज़्यादा स्वागत ये गुण कहिए कि पढ़लिए हम कहीं कि जस जस सुरसा बदन बढ़ावा तास दुगन कपि रूप दिखावा। प्रधानमंत्री जी के कई एक मीटिंग में हम गेलिए है, सब मीटिंग एक से एक बढ़ल जाइत है। और आज गया के मीटिंग और गया में लोग के आगमन सबके झाँप दिल के ई वजह से तोहनी के हम बहुत बहुत शुभकामना दियो, बहुत बहुत धन्यवाद दियो। और यही बात कह करके हम प्रधानमंत्री के हृदय के कोना से स्वागत कर रही है और उनका दीर्घायु होवे के हम। तो आपने सुना कि केंद्रीय मंत्री जीतन राम मांझी ने क्या कुछ कहा है, मंच से दहाड़े हैं और साफ साफ कहा है कि स्पेशल राज्य के दर्जे की मांग करने वालों के मुंह पर तमाचा लग गया है, क्योंकि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने इतना कुछ दे दिया है और मेरे जैसे को मंत्री बनाया और विभाग भी ऐसा दिया, इतना काम हो रहा है। चिराग पासवान को लेकर भी कहा है और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से मांग भी की है, कई सारी बातें कही हैं और मंच से बड़ा ऐलान भी किया है और काफ़ी देर तक अपने मगही अंदाज में जीतन राम मांझी गरजे हैं। तो भाई लाइव सिटीज़ के साथ हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करिए। धन्यवाद।